छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल रमेन डेका ला आज राज्य भवन म शपथ देवाए गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह समेत राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन रिहिन मौजूद। छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल रमेन डेका ला आज विधिवत रूप से नवा राज्यपाल के रूप में शपथ ग्रहण करवाए गिस। ये मौका म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह नवा राज्यपाल ला शपथ देवाइन। ये कार्यक्रम में राज्य के प्रथम महिला श्रीमती रानी डेका काकोटी घलो मौजूद रहिन हे। संगे संग प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उच्च न्यायालय बिलासपुर के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा और अलग-अलग विभाग के प्रमुख अधिकारी मन घलो मौजूद रहिन। संगे संग उप मुख्यमंत्री अरुण साव, वित्त मंत्री ओपी चौधरी, जलवायु परिवर्तन वन मंत्री केदार कश्यप, उद्योग मंत्री लखन लाल देवांगन, खाद्य मंत्री दयालदास बघेल, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल, खेल मंत्री टंकराम वर्मा और महिला बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े समेत रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल और अन्य विधायक मन भी ये कार्यक्रम में शामिल होइन। इस समारोह में राज्य सूचना आयोग के आयुक्त एनके शुक्ला, आलोक चंद्रवंशी, छत्तीसगढ़ महिला आयोग के अध्यक्ष किरणमयी नायक, विधानसभा के पूर्व अध्यक्ष धरमलाल कौशिक, नारायण चंदेल, गौरी शंकर अग्रवाल और पूर्व मंत्री और सांसद समेत वरिष्ठ अधिकारी मन घलो मौजूद रहिन हे। रमेन डेका के परिचय भी ये मौका म बताए गिस कि 1 मार्च 1954 के असम के सुआलकुची कामरूप में जन्मे रमेन डेका हा 1975 से ही राजनीति में सक्रिय रहिन और 1977 में भारतीय जनता पार्टी से जुड़े रहिन हे। जब 1980 में जनसंघ ला भारतीय जनता पार्टी के नाम दे गिस, तो वह उनकर संस्थापक सदस्य रहिन हे। 2006 में असम के प्रदेश भाजपा अध्यक्ष घलो रहिन, दो घांव के सांसद रह चुके हैं और कतकोन संसदीय समिति में भी सदस्य के रूप में काम कर चुके हैं। संगे संग छत्तीसगढ़ के भी अलग-अलग क्षेत्र में उनकर जानकारी ऐसे है कि असम और छत्तीसगढ़ के सांस्कृतिक संबंध भी काफी पुराना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।